जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आए हन संगवारी हो सर्रा के बाल गोपाल गणेश ला देखे बर आए हन संगवारी हो। बाल गणेश ला कतना सुंदर हे संगवारी हो, देख सकत हो अपन ह। और पंडाल भी एकदम जबरदस्त सजाए हुए संगवारी हो, बहुत सुंदर, एकदम सुंदर लगा संगवारी हो। बाल रूप में देख सकत हो गणेश भगवान ह कतना मनमोहक रूप हे संगवारी हो, बहुत अच्छा लगा सुंदर रूप। पूरा वायरल गणेश संगवारी हो। मीडिया वाला मन यहाँ उतना नहीं आत, ओ नाम से वायरल नहीं होत संगवारी हो, लेकिन पूरा वायरल गणेश संगवारी हो। गणेश जी बहुत सुंदर लगत हे, एकदम जबरदस्त। बाल रूप में एकदम बहुते गजब एक लगत संगवारी हो, देख सकत हो अपन ह। और पूरा पंडाल भी जबरदस्त सजे हुए हे। जय श्री गणेश। और सब लइका मन आके ना संगवारी हो, पूरा वीडियो बना जाथे। पूरा स्कूल पढ़इया लइका मन ह पूरा ऐसे रोड में चलत, ते मन आके वीडियो बना बना के जात संगवारी हो। सेल्फी लेवत हे गणेश भगवान के साथ में, सामने हम आके। अब मैं कैमरा थोड़ा ये करके ले ना संगवारी हो ना, से देखो, ये संगवारी हो, लइका मन आके पूरा वीडियो बनात हे संगवारी हो, सब आके। बहुत अच्छा लगत संगवारी हो। मस्त पंडाल अभी जबरदस्त सजाए हुए हे। ये सर्रा के उल्ला जाए के रास्ता में संगवारी हो, मेन रोड में हे संगवारी हो, सर्रा में गणेश पंडाल हे। तो बहुत सुंदर लगत संगवारी हो, देख सकते हो, अति सुंदर संगवारी, बहुत सुंदर हे, बहुत अच्छा लगिस संगवारी हो। सब लइका मन आके पूरा फोटो वीडियो बनात जात संगवारी हो, देख सकते हो अपन ह। बाल रूप में तो बहुते सुंदर लगथे संगवारी हो गणेश जी हे, देख सकते हो अपन ह। ए दे संगवारी हो, मोर लइका मन भी लाए हव, मोर लइका मन भी दोनों जन आए संगवारी हो। एक रोड में खड़े हैं तो लाइटिंग वाइटिंग मोला देख सकते हो, गणेश जी के पूरा लाइटिंग, पूरा झालर वालर लाइट लगे ते मोला देख सकते हो, कतना अच्छा लगत संगवारी हो। दोनों लइका हे मोर साथ में। एकदम रात के नज़ारा अलग रहिथे संगवारी हो, लाइट वाइट में एकदम बहुत सुंदर लगथे। रोड में खड़े हो, लाइट पूरा कैमरा चालू करके देखबे ना, पूरा वीडियो बनाबे तो गजब के आथे संगवारी हो, पूरा लाइट वाइट में जबरदस्त तरीके से। ये हरे संगवारी हो नगर पालिका रोड, नगर पालिका जाए के रास्ता में संगवारी हो। तो हमन आ गए फिर बिरगांव में, देख सकते हो। तो जय गणेश देवा। लाइटिंग जबरदस्त हे, कलर चेंज होए वाला लाइट टाइप के संगवारी हो। तो अलग-अलग कलर में देखत जाथे गणेश जी हे। पंडाल भी बहुत जबरदस्त हे संगवारी, देख सकते हो। लाइटिंग के हिसाब से गणेश भगवान अलग-अलग एम दिखत जाथे संगवारी हो, देख सकते हो। लाइट चेंज हो जाथे तो, कलर चेंज हो जाथे तो बहुत अच्छा लगत संगवारी हो। ये ऊपर में झालर लाइट भी लगे, कलर वाला लाइट लगा हे आसमान तरफ, देखो बहुत सुंदर लगिस संगवारी हो। ये दुर्गा नगर के सामने में संगवारी हो, ये दुर्गा नगर के अंदर में संगवारी हो गणेश जी हे। यहाँ जेवारा भी बोए संगवारी हो, पगड़ी लगा के बैठे संगवारी हो गणेश भगवान ह। मस्त लगत संगवारी, पंखा भी चलत हे। एती बाल छोटे गणेश भी हे संगवारी हो, ये बड़े साइज में गणेश हे, पगड़ी लगाए मस्त। और यहाँ जेवारा बोए तेन मस्त अच्छा बड़े बड़े हो गए संगवारी हो, देख सकते हो अपन जेवारा भी हे, ये देख सकते हो जेवारा भी बोए संगवारी हो यहाँ, ये दे, और बड़े बड़े हो गए संगवारी हो, बहुत अच्छा लगत संगवारी हो, देख सकते हो। दुर्गा नगर के गणेश हरे संगवारी हो, दुर्गा नगर में अंदर में गली थोड़े हे संगवारी हो, मेन रोड से दिखथे संगवारी हो गणेश जी हे। तो लइका मन बोलथे, "चल पापा, नूल देख के आबो," करके, चलो। मैं ही देखे हूँ दूर से। अब चलो बेटा, जाबो गाड़ी से। तो हो, चलो पापा, देख के अच्छा लगिस संगवारी हो, गणेश जी के दर्शन करके बहुत अच्छा लगिस हे। जेवारा वारा वो हे ना, वो भी अच्छा लगिस संगवारी हो। बाकी जगह नहीं देखा संगवारी हो जेवारा बोए, लेकिन यहाँ जेवारा भी बोए, अच्छा लगे, अच्छा बड़े बड़े हो गए संगवारी हो जेवारा। ठीक हे संगवारी हो, तो मोर वीडियो ठीक देखो तो लाइक करे करो, कमेंट करे करो, शेयर करे करो संगवारी हो।